संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो गोवर्धन मैं बनात हों संगवारी हो, आज हमन गोवर्धन तिहार मनाबो जेठौनी के दिना। देखा, सिलियारी अउ धान के म पूजा करबो संगवारी हो, फूल है ना। तो पहले एला सजा लेथन, तेकर बाद पूजा करबो संगवारी हो। आज हरे गोवर्धन पूजा। अउ देखा, नीता मन आए हवय। त संगवारी हो, आज जो है जेठौनी तिहार ए अउ तुलसी विवाह भी आज ए संगवारी हो। अउ आजे के दिन हमन गोवर्धन पूजा भी करथन संगवारी हो। माने जाथे कि जेठौनी तिहार के दिन जम्मो देवता धामी मन ध्यान म रथे ना, ते मन आजे के दिन उठथे, अइसे करके माने जाथे संगवारी हो। तेकरे ले एला देव उठनी तिहार के नाम से जाने जाथे, है ना। हमर जेठौनी तिहार, छत्तीसगढ़िया तिहार, है ना। तो हमन जेठौनी तिहार के दिन तीन ठा पूजा करथन संगवारी हो, जैसे कि तुलसी पूजा भी आजे होथे अउ गोवर्धन पूजा भी आज करथन। तो मोर जम्मो संगवारी मन ला जेठौनी तिहार के बहुत बहुत शुभकामना, बहुत बहुत बधाई। तो संगवारी हो, दीपावली पर तो हमन लक्ष्मी पूजा बस करे रथन संगवारी हो, बाकी सब काम ह जो है आज होथे जेठौनी तिहार के दिन। तो आप मन कोन कोन मनाथा संगवारी हो जेठौनी तिहार ला, आप मन कमेंट करके जरूर बताहा संगवारी हो, ठीक है। जय जोहार संगवारी हो, मोर छोटे भांची आहे दे तिहार माने ना भांची। देखियो कहाँ। चला। चल, जय जोहार कहा भांची, चल संगवारी मन ला जय जोहार कहा भाई। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। देख ना। ए दे, दे, दे। जाना होना जाना था। दीपावली पर तो छोटे छोटे रंगोली बनाए रहेन संगवारी हो, तो बस काबर कि काम ह ज्यादा हो जात रहिसे, अब अम्मा ह नहीं रहिस संगवारी हो घर म, त ज्यादा काम हो जात रहिसे, तेकर कारण छोटे छोटे रंगोली ल बनात रहेन। अब आज दिखाई दे, अब कछु काम रहे संगवारी हो, दू झन रहिहे ना, त काम ह आसान हो जाथे ना नीता। हाँ, त संगवारी हो, कैसे लगिस हे हमन के रंगोली, तेला बताहा, ठीक है? हाँ, देखो, देखो, मन खाते तो ओकरे को। आओ। तुलसी। केशव लाल आ गे स्कूल ले रे। देख। झन ना बेटा। झन ना रे। प्रेम से नहीं मानस ना, ओकरे कौआथे तोला। मैं समझ गई। नहीं मार खा के बदे तो नहीं दो मैं। हाँ बदे। ओए। अब देखबे, अब काल तोर स्कूल जाबेच करी। हाँ, बता, हाँ, सब लेखा बुआ मैं कही, हाँ, तोरेच करा जाके बैठिया और तोरेच करा पढ़िया, देखबे ना। और तोर सरोल बता। अउ तैं ह देख, रंग भरे भुराए ला काबर खराब करत हस, ले बता। देखा संगवारी हो, कैसे उपद्रव करत हे मोर बेटा ह। काय? हाँ। देखा संगवारी हो, महा उपद्रव, महा उपद्रव। थोर थार रहती त चल, संगवारी मन बनेच उपद्रव हो गे गा। हाँ। देखा संगवारी हो, देखा, देखा। एला सुधारे पड़ी संगवारी हो, उपाय बताहा तुमन। ये दे, दे, दे। हाँ, तैं ह ओसने काबर ओंठ ला निकाल देथस? मोर स्टाइल के देना। हाँ रे, तोर स्टाइल हे का रे? चल संगवारी मन ला करके बता तो। करके बता न संगवारी मन ला। अम्मा, ऐसे एक दो लिख देना, नीला रंग में। काबर लिखबो एक दो ला? लिखना। हमन केजी में थोड़ा पढ़त हन, त एक दो लिखबो। हमन कॉलेज करत हन। हाँ, अउ ओला थाली हे मेर मढ़ा देन भगवान जी कर। हाँ, मढ़ा दो का सीधा, हाँ। ऐसे देखिया गरु मन पाही झन। अउ ना, ओला ऐसे रुका ना, ये दिया जला लो, ये दिया। ये लो। बुझ ना बेटा, चाचा ल करे थे ना। अरे। त संगवारी हो, आज जो हे अगला दिन हे ना, त गोवर्धन पूजा करे रहेन कल के, तेला विसर्जन करे लेगबो संगवारी हो। त ओकर ले पहिली भात साग जेवा के एदे हूम धूप दे के भगवान जी ला विसर्जन करबो संगवारी हो। तेकर बाद में जो हे जेवाए के बाद जो हे लइका लोग मन या फिर कोई भी जो खाना वाना खाना रहिथे घर के, ओमन जम्मो झन खाही संगवारी हो। अउ एला देखा एदे, माचिस ह नी बरत हे रे। बस, अब ऐसे हाथ में खवा ले, उन्हन कैसे धर के भगवान जी ल खवा देवा तुम्हारे हाथ में। हाँ, हाँ। ओकर मुंह में कर दो ऐसे, हाँ, हाँ, बस ओइच में फेर कर दा। हाँ, ओइच में कर दा, हाथ मलिए माइए नहीं। हाँ, ए रे, अब जय कर लेवा भगवान जी ला। बस, चला। त अम्मा रथे त संगवारी हो त करथे, सुना ना, एती सुना ना। आ भाई, चला। चलो ले आते, ले। अब मलिया लेके आ बेटा, तोर चाचा भुला के मलिया लेके आ, भात के मलिया लेके आना रे। अच्छा, निकाल लेथों। ये दे दीदी मन हेर के खात हे रे आज। अब एला, हाँ, एला कामा डालबो? ये में डाल देथों। डाल दे वो, आरू। नाक निकलत हो। नाक, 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 नाक। त अइसने हमन गोवर्धन पूजा करथन संगवारी हो। काल के रोटी। नीता, एक जय जोहार। जय जोहार संगवारी हो। जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़। ये हरे हमर भांची, अउ देखत हे रोटी बिचारी लिट्टी बर दे हे, ओकर मामी काय करही, भूख लागत हे तेमा। त ओकर ममा ह दे देवा। कोन दिस बताओ? रोटी कोन दिस भांची? कोन दिस हे? कोन दिस हे? कोन दिस हे भांची? चला बतावा तो। कोन दिस हे? ममा दिस हे ना? त बाकी दो। कहाँ इसे? बाय। टाटा। चलो मोरा फेरा। दीदी, तो साबुन।